रात के 3:30, गन्ना पूरा गिर गे। एक एक दिन में बाढ़ आ गे संगवारी। ईंटा मन छरिया गे, कंगू हो गे। अरे बत्तर कीरा। आजा कल्लो, आजा, आजा, आजा। लइका मन खेलत हे, बैठक चलत हे, दुकान में पिकनिक खाने वाले हैं। अभी बज गे हे रात के 3:30, पानी दबा के गिरत हे गाइस। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी बजे सुबह के 6:30 अउ देखो पानी के का हालत हे। 3:30 से गिरते हे, अभी तक छोड़े नहीं हे। गली मन में पानी बोहात हे नंगत। ये देख सकते हो हमर गन्ना पूरा गिर गे, पूरा बाड़ी में पानी भर गे हे। यहाँ दे नान नान हे ते नहीं बचे। चलो मौसम के मजा लेथन। तो आप मन देख सकते हो एक एक दिन में बाढ़ आ गे संगवारी हो। हमर गांव के नाली मन में यहाँ दे पानी खुचबुच खुचबुच करत हे। कुकुर मन भी भागत हे, मौसम के मजा लेत हे। पेड़न भी भर गे। गाइस, मौसम तो बने हो गे हे, अभी पानी वानी छोड़ दिस हे। अब जाबो झाला छाए बर, जो छवाए नहीं रहिस हे, पानी पूरा गिर के दलदल हो गे हे वो हा, कोठा हा। तो जाथन नीचे। कुछ बोलबे? कैसे करना चाहिए, छाना चाहिए कि नहीं? छाओ भैया। मिस्त्री मन आई तब कैसे करथे ते बता दे। बताबे ते मोला फोन लगाबे, ठीक है बाबा? कहाँ है मोबाइल? मोबाइल, मोबाइल लेते हैं, फोन कर। चल आ जाबे ते मोला बुलाए बर, ठीक है? मिस्त्री आगे करके, ठीक है? मैं चलो फिर, बाय बाय कर दे। तो आहा दे पूरा दलदल हो गे, पानी गिरिस ते, ईंटा मन छरिया गे, कंगू हो गे कोठा ह। अब एला छाबो हमन ह। पानी टप टप चुहत हे। खोलथन एला, तार फंसे तेला, फिर ये बांस ला अपन एमे मड़ा देबो। तार हिड़ गे हे, अब हेरबो ए बल्ली ला। अब छाबो झिल्ली ला एमे पूरा। ओ डहन के बाकी काम ला ओमन करही, अउ मैं डहन अपन मिस्त्री। आज चलत यहाँ पे काम। तो गाइस, अभी इतना हो गया काम पूरा, इधर, इधर और इधर चल रहा है। और इधर चिरई के झाला है ये वाला, जेला मैं मुंद दे हों तो चिरई मन एकर ले देखत बेचारा मन। कैसे बनत तेल देखत हे, लेकिन काला दबाए मुँह यार, वैसे कीड़ा, अरे बत्तर कीड़ा। जाओ, जाओ। तो गाइस, इधर देख सकते हो, बेचारी देख रहे हैं कि जाने का इंतजार, लेकिन नहीं मिल पा रहा है इसको। फिर जाके बैठ गया। तो ये इन लोग का आना जाना चल रहा है। गरवा मन आ गे हे, सब अपन अपन जगह में खड़े हे। कहाँ दे? तो बांध देथन अब। एक ठन कहाँ, एक ठन नहीं दिखत हे। जो कि अपने भाई को पुकार रहा है ये। ये अपना बॉडी सिक्स पैक दिखा रहा है, जो कि नहीं है। छुपे हुए हैं अंदर में। छुपा के रख देते हैं, कोई नहीं दिखा। तो ये देख सकते हो, हमार कल्लू बाबा है, तौरत तौरत आवत हे वो पाले मुँह फार के, अउ ये डहन दू झन। हैं? आजा कल्लू, आजा, आजा। हैं? आजा। ए! हाँ, झटकारन देख। चल जा। अब झटकारिया। चल, चालू हो जा। बे! हैं? लंबा सफर तय करे के बाद आ, चलो गाइस, नहा डरेन, चलथन घर। चलो घूमे ल चलथन। अउ ये डहान चलत मनोरंजन शाम के। तो ये कलाकार महोदय का, और ये हमर भाई यशवंत, और ये हरे छोटू भाई। तो ये देख सकते हो आप मन, लइका मन खेलत हे। अभी के मौसम काफ़ी अच्छा है, बहुत सुहावना लगत है। और हमन जात हन अभी पंचायत ले। और ये डहान देखो, फ्री फायर के बैठक चलत है। तो गाइस, हम लोग आज दुकान में पिकनिक खाने वाले हैं, है नहीं का? हाँ। वो पिकनिक के हरे? पिकनिक स्थल। पिकनिक स्थल। तो चलो खाथन अब। हाँ। का दिखा।